जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले अमृत भारत स्टेशन योजना के अंतर्गत देश भर के 508 रेलवे स्टेशन मन के पुनर्विकास के आधारशिला रखहीं। ये योजना म छत्तीसगढ़ के सात ठन स्टेशन रायपुर, बिलासपुर, दुर्ग, अकलतरा, भिलाई पावर हाउस, तिल्दा नेवरा अउ महासमुंद घलो शामिल हे। कोयला अउ मनी लॉन्ड्रिंग मामला म गिरफ्तार निलंबित आईएएस अधिकारी रानू साहू के जमानत के याचिका ल विशेष न्यायाधीश अजय सिंह राजपूत के कोर्ट ह खारिज कर दे हे, जिहां ओखर न्यायिक रिमांड के अवधि 18 अगस्त तक बढ़ा दे गे हे। इही बीच, कोयला घोटाला मामला म निलंबित आईएएस समीर बिश्नोई, कारोबारी सूर्यकांत तिवारी, सुनील अग्रवाल समेत दूसर आरोपी मन के घलो न्यायिक रिमांड के अवधि खत्म होय ऊपर आज कोर्ट म पेश करे गिस। ये सब्बो आरोपी मन के घलो न्यायिक रिमांड अवधि 23 अगस्त तक बढ़ा दे गे हे। सेंट्रल गवर्नमेंट एम्प्लॉइज कोऑपरेटिव के सबो केंद्रीय भंडार स्टोर्स म अब छत्तीसगढ़ हर्बल के उत्पाद उपलब्ध होही। एखर बर छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज सहकारी संघ, आईआईएम, रायपुर अउ केंद्रीय भंडार के बीच एमओयू म हस्ताक्षर करे गिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज गोधन न्याय योजना के तहत गोबर विक्रेता, गौठान समिति अउ महिला समूह ल 15 करोड़ 29 लाख रुपया के राशि उखर बैंक खाता म ऑनलाइन जमा करीन। प्रधानमंत्री फसल बीमा योजना के अंतर्गत चालू खरीफ बछर म किसान मन अपन फसल के बीमा आगामी 16 अगस्त तक करा सकत हें। इही बीच, प्रधानमंत्री फसल बीमा योजना के प्रचार प्रसार बर रायपुर कलेक्टर ह रथ ल झंडी देखा के रवाना करीन। सुकमा जिला म सात झन महिला समेत 22 झन माओवादी मन ह सुरक्षा बल के समक्ष आत्मसमर्पण कर दिन। भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा डहार ले आज कुशाभाऊ ठाकरे एकात्म परिसर स्थित पार्टी कार्यालय म रायपुर अउ दुर्ग संभाग स्तरीय बइठका होइस। राज्य सरकार ह जूनियर डॉक्टर मन के शिष्यवृत्ति सिमेल, तुम्मापाड़, गट्टापाड़ अउ तोयापार के पहाड़ी म चलाए गीस। ये दौरान माओवादी मन संग सुरक्षा बल के मुठभेड़ घलोक होइस। जवाबी कार्रवाई के बाद माओवादी मन ह जंगल के फायदा उठा के उहां ले भाग गीन। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र 18 ले 21 जुलाई के बीच प्रस्तावित हे। ये सत्र म प्रमुख विपक्षी भारतीय जनता पार्टी